सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल का कानपुर मेट्रो परियोजना के शुरुआत कटैलन खुद टिकस आउ जोगी के साथे कैलन मेट्रो के सवारी। बिहार में सभे पार्क और उद्यान 31 दिसंबर से 2 जनवरी तक बंद रहत। बुजुर्ग लोग के 10 जनवरी से दिल जाए बूस्टर डोज। गया जी में सबला बेसी 12.4 मिलीलीटर पानी बरसल। सहरसा अब नगर निगम हो गेलक। सिंगापुर के तर्ज पर मुंबई में बनावल जाए ट्री वॉक, आदमी के होए पेड़ पर चले के एहसास। राष्ट्रीय राजमार्ग के किनारे 1.5 लाख शौचालय बनावल जाए। कार्यपालक अभियंता राजेश कुमार के 8 लाख रुपया घूस ले पकड़ल गए। एक बाद ओकर घर पर छापेमारी कयल गेल, तब 3 लाख नगद के साथे 1.13 करोड़ के गहना जेवर बरामद कयल गेल। बांका के राजबर गांव में गैस के सिलेंडर फटे से इक्के परिवार के 5 लइकन के मौत के है खबर। ओमिक्रॉन के खतरा के देखई फ्रांस के पब्लिक ट्रांसपोर्ट में खाए पिए पर लगावल गेल प्रतिबंध। अमेरिका में बढ़ावल गेल 5% सैन्य खर्चा। निकारागुआ ताइवान के दूतावास और दफ्तर के अपन कब्जा में ले लेला। पहिल बेर संयुक्त अरब अमीरात गैर मुस्लिम जोड़ा के ब्याह के लाइसेंस जारी कैला। मगध मेडिकल कॉलेज गया के डॉक्टर और कर्मचारी समेत 19 गो के रिपोर्ट पॉजिटिव आयल। अब गया जी में कोरोना संक्रमित के संख्या 46 तक पहुंच गया। मिनी पितृपक्ष में अब लेल 10,000 पिंडदानी पिंडदान कैला। थाईलैंड के तकनीशियन दे रहलन है महाबोधि मंदिर में लाइट के अंतिम रूप। जीबी रोड में गाड़ी के डिक्की तोड़ के 8.50 लाख रुपया के गहना उड़ा ले गलन चोर। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे पहिल का टेस्ट में शमी 5 विकेट झटक के भारत के 130 रन के बढ़त दिवा दिलन है। ऑस्ट्रेलिया तीसरका एशेज टेस्ट भी जीत लेला। 7 विकेट लेवे वाला Scott Boland man of the match घोषित कयल गेला। और अश्विन सर्वश्रेष्ठ टेस्ट क्रिकेटर के प्रमुख दावेदार हो सका था। भारत दृष्टिहीन बाधित टीम बांग्लादेश के दूसरका वनडे में भी हरा दिलक और सीरीज में अजय बढ़त ले लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम कल से करवटिया ले ले है, आसमान में बदरी है, कल पानी भी बरसल है। 1-2 दिन पानी बरसे के उम्मीद है। पानी बरसला के बाद ठंडा बढ़ा, ठंडा से बचती, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। 15 से 18 बच्चर लगे भी 1 तारीख से रजिस्ट्रेशन शुरू है। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।